अबे ताणू सुंदर असे हमारे गावण्या, अरे हमारे याडीरे मंगलाबाई, हे याडीरे गंगा पूजन कार्यक्रमेम आपण सब सहभागी वेगे, हे कार्यक्रमेर शोभा बढ़ाय। आचे तरार आपण मारी माता भेना से हमार लोक कविजन असे सुंदर गाय। अब थोडा वेळेस की भगवानेर नाम एक मिठोच छ, कतराई गाय तरी कमी पडच, पण हमनेन थोडा ए लॉकडाऊनेरेती जल्दी जाणो पडच। ये सारू तमने सेन प्रार्थना करू छू, एक भजनेर कार्यक्रम लू छू। सेवालाल भगवान की, जेतालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। भगवान ईश्वर सिंह महाराज की जय। संत शिवचरण महाराज की जय। आजो रे सेवालाल, आजो रे आजो रे सेवालाल, आजो रे बाबालाल, वाट जो तारी बाल गोपालनी र। वाट जो तार बाल गोपालनी र। ए सेवा भाया, समाजेम एक बणाजो रे, अन जे हमाम भूल पडरी छ, ऊ निकळ लीजो। तारे खोळेम भरल कोनी क, मायन बेटा भारी बेटा। घर घर ढकिया वो सबे जाय। हमार रातेर गावड़े के सेवा भाया कतरा वर्षेरी बात केगो। जकोण हमारा जे 7-8 महिनाम घडी छ। शाबास। ते लॉकडाऊन घणो छ। हा। ई सेवा भाया, ई बेमारी कतेती आई? ई बेमारी आई कतेती तमने के जाऊ छु। वाह। अन कुण लाई? हा। ई सेवा भाया सपनो पूरो करे करता। हा। चीना पठाण गड तोरी आई, तो बबड़ी लगा। कतेती बेमारी आई? चीन देशेती बेमारी आई, सेवा भायान जतारी छ, तार सपना पूरो हेवाळो छ। मायन बेटा भारी वे जाय। शाबास। हाडका ढेर पड जाय। देवळे वाघ बोल जाय कला। देवळे वाघ बोलिये, रंगे रंगेरी बेमारी आय। डॉक्टरेरो इलाज कोनी वे कला। हा। और बोल छो। हाडका रे ढेर। काय? हा, हा। बाप मरगो तो याडी कोनी गी? हा। येन JCB वटाई छ रे भिया। असे तिरुपती बालाजी सरीके मंदिरेन कुलूप लागेच। हा। ए सेवा भायार बोर्ड। शाबास। पण एक बोर्ड रेगो जाबो पर ध्यान रखाड़जो तो। हमारो राजू नाईक चव्हाण है, हमारे नाईक के समुदी, हमारे भजने पे 21 रुपया पारितोषिक मिळा, धन्यवाद। एक बोर्ड रेगो छ। हा। 12 कोसे। हा, 12 कोसे दिवेर एक लागो, हा। जना मार सेवा भाया तमारे हरदे माय। हा। जतन माय नी। आय नी, आय नी। हा? हा। संकटेमध्ये बलावता। हा बा। सुखेम बलावता काई? बलाय नी, बलाय। माहितीये का काई सुखेम बलायचा कारण? हा। एखादी काई अंगेती साप निकळो, अरे बाप रे, बाप रे। केन बाप केरे छो तम? केन केरे छो? सापेन। सापेन, याद केन करे छो? सेवा भायान। ओ सेवा भायान। कारण हर घडी तमारे हृदयम रखाडो, ईश्वर बापूर भजन असे उंडे छ। हा। अरे बाप रे, भजन गाय छो ईश्वर सिंग महाराज, हा। ऊपर म नवीन चाल जोडो छो। ईश्वर सिंग महाराज भजन गाय तो, हा। चदरिया, चदरिया, हा। छिनी रे छिनी चदरिया, हा। राम रस येन पीनी। वा, वा। हा, ई चादर छ कलागो येन धोल। हा। आणि धोच केती? हा। हा, ई निरमाती धरायनी, ई साबणेती धरायनी, हा, हा। हा, एखादी शॅम्पूती धरायनी, येन धरायन वेतो, हा। प्याला पियो हरि नाम का, क्या करो लाल, हा। भजन करो भगवान का तो दूर दूर भागे काल। कारण ईश्वर सिंग महाराज नवीन चाले भजन छ। हा। चादरिया। चादरिया। चादरिया बोल पुराणी रे। चादरिया रे। बोल पुराणी रे। हा, सुंदर असो वर्णन कीधो छ भगवान। हा। अष्ट कमल का चरखा बनाया, पांच तत्व की बुनी, नव दस मास बुनन को लागे, मूरख मैली कीनी। अतरा वेळाती चादर मळीच बडा। वा, वा, वा। अबाल मधुकर महाराज को, हा। दारू कशेन पीरे छो, वा। खरापुडी कशेन खारे छो, दुर्व्यसनेम कशेन जारे छो, वा, वा। ई चादर आज बणाताणी चलगे ओर, हा, हा। आज पुण्यतिथी छ बेना, वा, वा। ओर जयंती छ, हा। ओर भजन छ, केर भजन छ? हा। कोनी का? हा। केर भजन छ? चादर आज धोन चलगे। चादर मेरी पुण्य। चादर मेरी बुन कर आई, रंग रोच कर दीनी, ऐसा रंग रंगाने रंगनिया, लालो लाल कर दीनी। एवढी संत कबीरदास कच, काया सोने की, सोने की, बार बार नहीं आने की। सोनेर काया छ रे। काय फेर फेर मळेवाळ छेनी। पण ये लाल केती करो छो तम? हा? फक्त मालामाल वेरे छो। बस। मालामाल। मालामाल मत। तांडरी मा। हा। बेटा मा। छोरी मा। दादा मारो। दादी मा। पण भगवान केरो छ। ओर तो नाम एकादी बना लेन देतो। भगवान महाराज। अन जे लेल देनी, हा, वो फूल बन गए, फूल। वाह। काई बने महाराज, मधुकर महाराज? फूल। फूल बने, फूल। हा, कुकण बने छे? हा। सुखदेव सुदामा। हा, सुखदेव सुदामाने वोडी, वासुदेवने निर्मळ कीनी, संत कबीरने ऐसी वोडी, हा, जुगो जुग भर दीनी। तमारी सम तंगी साल छे। अच्छा, अच्छा, अच्छा। फळी, फळी सध्यात पेरेच महाराज। तमार सामू तंगी साल छे। चारीज वडी छे। चारी वडी। हमार सामू चक्रन केरो छु। एवढी फळी पेर मेले बका। से खर्चा वेगे। सुखदेव सुदामाने वोडी, हा, वासुदेवने निर्मळ कीनी रे। वा, वा। संत कबीरने ऐसी वोडी, हा, जुगो जुग भर दीनी रे। चदरिया, चदरिया, बोध पुराणी रे। मुस्का बांधले लेजो काई। कारण तमने एक बात के जाऊ छु। हा। रामप्रसाद चव्हाण, ये हमारे गुरुजी समुती हमारे विषय पर 101 रुपया पारितोषिक मला धन्यवाद। म रातेन एक भजन जोडो छु भिया, तमने समजाऊ छु। अतरा सुंदर भजन जोडो छु। हा। ये खांडे माईती कुण कुण उठन चल जाय जो पण पत्तो लागेनी। लागेनी। मातो चलावणा का मधुकर महाराज, वोज भजन ठपकार रे तो तम। हा, नवीन जोडणा का छे। हा। एकदम धोको वेताय। एकदम धोको वे जाय। से जागेर जाग रे जाय। हा। छोडर चले जाय रे। फरन कन आयो रे। फरन कन आयो रे। छोडन चले जाय रे। केरो नंबर कत लागे जकोण पत्तो छे रे। छे, छे। मुंडेर कोळ मुंडेम रे जारे छे। हातेर हातेम। ठोकर लागो तो मनक्या चलो जारो छे। वा, वा, वा। अरे बोलतू बोलतू मनक्यार हवा निकळ जारी छे रे काका। हा। वोर सारू काईतरी आचो बोलो पडा। हा। कतराक दन एकमेके पर पडो छो। हा। मुंडेर कोळ मुंडेर। वेताणी मनक्या बनताणी रा। हा। मार कनाई विशेष रचू, मनक्या बनताणी वागो। वागो। माणूस द्या, माणूस द्या। भीक मागता प्रभू दिसला। एकमेकेन सहाय्य करो। दांडे संकट वे तो एकमेकेन टाळ लो। वा। अरे वो पुतळा चौकेम जावच र। हा। मनक्या आंग चलगो तो उत्तम महाराज। हा। काई महाराज वेतो बा। हा। ओल्डी बाटी ओल्डीम रेगी। खुटार बळद खुटार रेगे। सारी आखी माई धार छ रे। वा। आसो मनक्या वेताणी चल जाणो। हा। आगे चल रही गोली। पीछे हो रही आवाज। लार तयारी रच रे भिया वो। हा। हा, तयारी करे करता मन एक बात केर छ तमने ना। हा। सोबते माई हमारी याडी 115 वर्ष लीधी छ न मन भजन बोलेन वेगे। तमार गामेन जायन 12 साल वेगे ये। मन भजन बोलेन वेगे ये 35 साल। ज्यादा वेगे वे। अन म अतरा फर लीधो छु पूरो देश, हा। पण अतरी वय कोन देखो छु। हा, हा। म तमार तेजे पुरता किंवा तमार मुंडे पुरता कोन, तमारी मन काई लेणो देणो छेनी। छेनी, छेनी। पण वय मर्यादा जे डोकरी लीधी छ। हा, 105 वर्षे ताणू देखे, पण 105। 105 वर्षे ताणू देखे, हा। हा, पण 15 कोनी गाठे कोई। ये कारण काई छ? काईतरी पुण्यवान छ डोकरी। डोकरीच पुण्यवान छे। हा। ओर कुटुंब भाग्यवान छे। वा, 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 वा। ओर बेटी बेटा आछे छे। हा। नहीं तो कडापेर माई 60-70 चले जावच। ऑटोमॅटिक। पण येर बाल बच्चा आछे छे, वोतून खरो याडी करन कळी। कळगी। जे ना? हा, दादी कळगी। दादी कळगी रे? हा। हा, जेर याडी कळच वो आसवाय लच। लच। आणि पुण्याई छे, एक भजन बोलू छु। कोनी खर? हा। हा। मारी याडी। वंदर उपकार फिटच काई? फिटे। फिटे नी महाराज। हा, हा। काई चप्पल करन शेडन आपणे डिलेप नाके। तरी जमेनी। पण याडी बापेन पुटी बाला समज मेले। हाव। हा? याडी बापेन पुटी के बाल। कतेर मारो बापन, कतेर मारी याडी, कतेर मार डोकरीन, कतेर मार डोकरा। डोकराच काय रे ऊ? अरे तो ना, हा। तरके माहिती तो करतानी आचो याडी बापेर सेवा करो। हा। एकच वणा मळेच, बार बार मळेनी। संत बकम वणा मळ जाय तमने ना। हा, पण याडी बाप मळेनी। तमने भेन बकम मळ जाय, मासी बकम मळ जाय। हा। पण एकदा काई हमारी याडी मंगली याडी चलगी नी। हा। अब तमने अवकाश मळे। मळेनी, मळे। हेगो आजोरो शेवट वेगो। शेवट वेगो। यादसाठी केला तास शेवटचा शेवटचा दिवस। गोड व्हावा। आखरी क्षण सावरो। हा। पण तमने एक वात के जाऊ छु, याडी बाप एक प्लाट खरीदी करो छो, हा। एक बंगला खरीदी कर लियो, एक फ्लैट खरीदी कर लियो, लाख, 1.5 लाख, कोटी दी रुपया तमार कन वे, पण याडी बाप मळेनी। मळेनी रे, मळेनी। अतरा तरी ध्यान रखाडो रे भिया। हा। का? हा। तडके माईती तोन छेडी मलारी, रातभर याडी तारी झोळी हलाई। ए वेंडो, हा। रात दन किदी छ रे। हा, दनेर रात, रातेरो दन किदी छ। तडके माई, हा, तडके। तातो पाणी पीदी छ रे, तार सारू थोडी कोनी खादी रे, ऊ याडी। हा। अरे, मारी याडी। ज्यादा टाइम कोनी लेवाळो म, बस मारो आतच कार्यक्रम रोकू छु, का की मन ज्यादा दूर जाणू लागच। आणि रोजे रोज कार्यक्रम छ भिया। वसार लपस। कोनी का? एक के जाऊ छु भजनी होऊन, आणि मार भजन बंद करू छु। से तिन्ही महाराजेन के जाऊ छु, मराठीन भजन जोडू छु। आणि ध्यानेम रखाडजो, तम हासो छो का माप? अब काई कचन काई न भा। तमने भजन जोडते नी करन हासो छो का? अरे, मधुकर महाराज। काई तो? कारण एक तमना तमार भजन बोलू छु, ये पब्लिके पर कोनी। कोनी का? हा। मत करो रे तम अभिमान, रखाडो तमारे समाजे। मत करो तम रे अभिमान, रखाडो तमारे समाजे। मत करो तम अभिमान। रखाडो तमारे समाजे। 10-10 हजार रुपया देन चमके नी रे वो। हा, रुपया खर्च। अरे गार जाबडा राव। शेवटी का धोळेर भाटा पारे छो बा? कोनी का? हा। कतरा का करी छी तू, तू, तू। करतानी कतरा करी छी दूर दूर, एक दन समाज छोड़ दियो तमारा आधार। साधु संत केगे रे जतान। रखाडो ध्यान तमारे समाजे पर। रखाडो ध्यान तमारे समाजे पर। हा। हा, गोरी वाळे ती जमत काई? केन केरो छी तू? ढोलक्यान। गोरी वाळा हाकाली छी। तमने नी तो वाटतो तो। हा। काई वाटतो तो? काई कोनी केरो म। हा, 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 हा। अभिमानेती आजे, आजे। डुर डुर करेवाळ धुळे मट्टी मलगे रे। मलगे। ए मधुकर काका, हा। रावणेन टांडरी कतरी वेती? मालम छ काई? मालम छ काई? 80,000 टांडरी। हा। 1 लाख बेटा। तू देखेन गो तो? तो ते तू गो तो? लोक केरे जो लोक केरे। हा। हा। 1 लाख बेटा। 1 लाख बेटा, 1.25 लाख पोर, काई तांबो, काई पितळ। कासो। पण वर लंका कना फुटाई आवडी तुम्हारा। यानुच। मन करू ना चेरो। दर्शक ऍक्टिव्ह लो महाराज वर। तू खासच करीची वर नाही। हा, समाज निंदा करच निंदा। हा। हिरो छी तू, आध्यात्मिक वाळो छी। हा। असो पटांग। हा। कोनी का? एक बोली बोला लोक। भजन जोडणो अनिल महाराज। बस, टार्गेट रहतात। मयन म कैर कर, कैर जा, ठ लगाते हिलो तो। काईच करे महाराज लोक होती। फाशी खाओ। अरे कवी छो न तम कवी। हा। जोडणो तमने न तोडणो अनिल महाराजेन। मत करो तमारे अभिमान। हम देखा छा समाज कधीच ऊपर रेता। अनिल महाराज 20-20 हजार लेरो। हा। 30-30 हजार लेरो। केर कती? तमारेच कती। समाजे कती। समाजे कती। हा। उडा पवारो। केती? हा। पामणो छी पामणो। हा। ई कुण छ? पामणो छ। पामणो आचो जर रेन चलगो। हा। ओन पामणचारी, ओन पीडी हात पग धोयेन, ओन गादी धुलाई सोयेन, ओन पंखा हवा ले। परबाती पोया नाश्ता करन फाटा ताणू। वाट लगाय। अन ओन कचा भिया, तार phone number the, अन तू डबल आय। आयस 15 एक दनेन। कुणसो पामणो आचो रेन चलगो। हा। अन ऊच पामणो जर हेटे उचेर गोदडी भरान चलगो तो? कोई नंबर लेनी, कोई नाश्ता ही करे देनी। पण तम पामण छो पामण। पामणे नी रेजा। तमने सेरान डबल बलावच का कहो, फुफा। आय, आय। आजो, बकरा काटू छो, आजो। आजो, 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 सळोई करू। वकाळन तू चुकाई छे। हा? आजो, आजो, आजो। तमार आवड वेई छे। हा, करे। हा। कवी अनिल। गोपाल कृष्ण भगवान।